श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ चैत्र नवरात्री तिसरा दिवस नवरात्रीचा तिसरा दिवस समर्पित आहे देवी चंद्रघंटेच्या सेवेसाठी चंद्रघंटा मातेच्या या मंत्राचं पठन श्रवण अवश्य करा ओम देवे चंद्रघंटाय ओम देवे चंद्रघंटाय ओम देवे चंद्रघंटाय नमहा ॐ देवे चन्द्रघण्टाय नमः ॐ देवे चन्द्रघण्टाय नमः ॐ देवी चन्द्रघण्टाय नमः ॐ देवी चन्द्रघण्टाय नमः ॐ देवी चन्द्रघण्टाय नमः ॐ देवी चन्द्रघण्टाय नमः देवि चन्द्रघण्टाय नमः ॐ देवी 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 चन्द्रघण्टाय नमः ॐ देवे चन्द्रघण्टाय नमः ॐ देवे चन्द्रघण्टाय नमः ॐ देवी चन्द्रघण्टाय नमः ॐ देवी चन्द्रघण्टाय नमः ॐ देवी चन्द्रघण्टाय नमः ॐ देवी चन्द्रघण्टाय नमः ॐ देवे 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 चन्द्रघण्टाय नमः ॐ देवी चन्द्रघण्टाय नमः ॐ देवी चन्द्रघण्टाय नमः ॐ देवी चन्द्रघण्टाय नमः देवे चन्द्रघट्टाय नमः ॐ देवे चन्द्रघटाय नमः ॐ देवे चन्द्रघटाय नमः ॐ देवी चन्द्रघट्टाय नमः ॐ देवी चन्द्रघट्टाय नमः ॐ देवे चन्द्रघट्टाय नमः ॐ देवे चन्द्रघण्टाय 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 नमः ॐ देवी चन्द्रघण्टाय नमः ॐ देवी चन्द्रघण्टाय नमः ॐ देवी चन्द्रघण्टाय नमः ॐ देवी चन्द्रघण्टाय नमः ॐ देवे चन्द्रघण्टाय नमः ॐ देवे चन्द्रघण्टाय नमः ॐ देवे चन्द्रघण्टाय नमः ॐ देवी चन्द्रघण्टाय नमः ॐ देवी चन्द्रघण्टाय नमः ॐ देवी चन्द्रघण्टाय नमः ॐ देवि चन्द्रघण्टाय नमः ॐ देवी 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 चन्द्रघण्टाय नमः ॐ देवे चन्द्रघण्टाय नमः ॐ देवे चन्द्रघण्टाय नमः ॐ देवी चन्द्रघण्टाय नमः ॐ देवी चन्द्रघण्टाय नमः ॐ देवी चन्द्रघण्टाय नमः ॐ देवी चन्द्रघण्टाय नमः ॐ देवे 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 चन्द्रघण्टाय नमः ॐ देवी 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 चन्द्रघण्टाय नमः चन्द्रघण्टाय नमः ॐ देवी चन्द्रघण्टाय नमः ॐ देवि चन्द्रघण्टाय नमः ॐ देवी चन्द्रघण्टाय नमः ॐ देवी चन्द्रघण्टाय नमः ॐ देवी चन्द्रघण्टाय नमः ॐ चन्द्रघण्टाय नमः ॐ देवी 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 चन्द्रघण्टाय नमः